तो स्वागत है भाई मन के अनदर बकचोदी भरे वीडियो में। तो भाई रे, आज बात करबो छपरी मन के बारे में। हाँ, तो सबसे पहली बात, छपरी मन दिखथे कइसे? तो उ मन दिखथे, मतलब, ढीला ढाला कपड़ा लौड़ा, तीन झन बुलक जही तइसना, पैंट ह अइसे रही, मतलब, हगे ओर में तइसे दिखही, अतना ढीला। अउ उखर फैशन ल, मतलब, झन पूछ, सर से लेके गांड तक फैशन। मोर हिसाब से तो उखर चोचो घलो मॉडिफाई रहत होही। अउ बॉडी अस बॉडी नहीं भाई, मतलब, झांट भर बॉडी रहिथे, माचिस काड़ी कस। अब उदाहरण के तौर पर तुमन समझ सकथव, उखर ले ज्यादा हट्टा कट्टा त मोर चोचो होही। अउ डायलॉग छोड़ही बड़े बड़े, नहीं मतलब इस शहर मत आना, उस शहर मत आना, एक मुटका पर जही लौड़ा, 206 हड्डी के मैया चोदा जही। अरे आजकल मतलब मैं देखत हंव गा, टूरी मन घलो कई झन इखरे पीछे दीवानी, मतलब मेरा बाबू मेरा सोना, ई मन गांड म मिर्चा डारे के काम करथे हमर। हव ना भाई रे, झांट नी सहाय, जादा दुख ला तो रे भाई रे, झंडू बाम ला आँखी म चुपरन दे लौड़ा, मैं रोहूं।